इसने छाटथे संगवारी हो ये। बाप बेटी दोनों झन भाटा छाटत, भाटा साग नहीं, संगवारी हो देखो समोसा खात हे। समोसा। देखो संगवारी हो, बाजार ले जावत जावत रात हो गे हमन ला। ए देखो मोर पक्की ला। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी जाथन हमन ह मार्केट जाथन संगवारी हो, बाजार बाराडेरा के। आज बाजार हे, सोमवार के दिन हरे, तेकर सेती ना जी। संगवारी, मैं मार्केट नहीं जाता, मैं बता दूं। हाँ, तहूँ बाजार जाथन बेटा। अब मैं मार्केट जाथन। वो मार्केट जाथे, हमन बाजार जाथन। हाँ, तो संगवारी अभी बाजार जाथन, अभी शाम के 5:30 बज गे। हाँ। और हमन अभी जाथन बाजार संगवारी हो। सूर्य देवता घलो घर चल गे। हाँ, सूरज डूब गे, सूर्योदय हो गे, डूब गे मतलब। तो चलो संगवारी हो, वीडियो में आप मन ह बने रहू, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। वो देख लो। ठीक है। हाँ, लाइक कर दो कहाथे वे पक्कू हा। तो चलो व्लॉग में बने रहू कंटिन्यू। अभी हमन ह जाबो बाजार। ते तो मार्केट जाहूँ किस ना बिच्चे? अभी बाजार संगवारी हो, बिच्चे मार्केट जाहूँ किस, देख ले, तुरंत बदल गे। हमन बाजार जाथन, बाजार। हमन बाजार जाथन, तोला मार्केट में छोड़बो, हमन बाजार तो चलो संगवारी, सीधा मिलबो इनसे। गाड़ी चालू हो गे। ठंडी लगे संगवारी, देख कि स्वेटर वेटर पहिन के जात हन हमन दूनों झन, काबर कि आत ले ना रात हो जाथे, 7 घलो बज जाथे, 6:30 घलो हो जाथे। तेकर सेती स्वेटर वेटर पहिन के जात हन, अउ गाड़ी में बैठबे तो ठंडा भी लगथे ना, तेकर सेती। ठीक है, चलो बने रहो व्लॉग में। देखो संगवारी हो, एमेर भराथे बाराडेरा बाजार ह। हमन ह पहुंच गेन, अउ एती बर साइड में मंदिर घलो हवे। पहुंचे नहीं है अभी गाड़ी में। हाँ, तो गाड़ी में नहीं, त आ गेन ना जी। एती बर पार्किंग है, एती बर विदाउट पार्किंग, हमन विदाउट पार्किंग में रखथन अपन जिम्मेदारी है। ये दे। आ गेन संगवारी हो, ये दे। पक्कू ल देखो कैसे ठंडा लगत रहथे एकदम। ठीक है। आखिर का, हाँ, धीरे धीरे करके नहीं ग्लास ना बेटा। अब अभी ज्यादा नहीं भराए, जैसे जैसे रात हो जाथे तैसे तैसे बहुत भराथे। चलो बने रहू, घुमाथंव बाराडेरा बाजार। गोभी संगवारी हो 20 रुपए किलो देत, मस्त सस्ता। कैसे मुनगा का? ए, परी छाटे भीड़ के मस्त, अइसने छाटथे संगवारी हो ये। बाप बेटी दोनों झन भाटा छाटत, भाटा साग नहीं, वाह, छाट। दे संगवारी हो, बाजार भरा हे मस्त। हो गया, होती नहीं, होती नहीं एती, एती। रख, रख, जा। संगवारी हो, देखो समोसा खाए चालू। समोसा। अरे हाँ, खात हे। ये देखो, अरे हाँ। अभी लेथे आलू, आलू ले हन अउ प्याज लेवत हे बुबू हा। बाजार में सबसे पहली आवश्यक समोसा ला खाथे संगवारी हो, खात खात घूमथे पूरा बाजार। देखो संगवारी हो, बाजार ले जावत जावत रात हो गे हमन ला। तो संगवारी हो, देखो कतना रात, गाड़ी मन तो दबही दबाही चल रहा है, सर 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 हवा, अउ हमन बैठे हैं। ए देखो हमर पक्कू ला। संगवारी हो, हमन घर पहुंच गए ना। अभी किसे दिखत, देख तो बाल मन ह, शकल मन ह। अभी जैसे पहुंचे ना, चिप्स धरे हवे एक झन लइका ह। देख कैसे खात हे ना। खाबो बेटा? हाँ। पहुंच गए संगवारी हो, तब दिखात हूँ। अभी हमन मन के समोसा खाए के चालू होवत हे। ये देखो। आए हन, दरवाजा वाला खोले हन अउ पूरा गोड़ हाथ धोन, एकदम धुर्रा धुर्रा हो गे रहिस। इतना धुर्रा धक्कड़ हे बाजार में। बहुत बड़े जाम भराथे ना, तेकर से। वो बैठ गए। संगवारी हो, ये अपन मिर्चा ढार के कटोरी में ढारिस हवय। ये समोसा निकलत हे। ये उधर रे बाबा रे। बड़कन ले आज। देख ना, समोसा, समोसा। हाथ दे। ए लास्ट में ब्रेड पकौड़ा हरे हे। अउ तले मिर्चा घलो हे। तले मिर्चा हवे। तो हाथ देख ले। एक ठन अउ समोसा हवय। हाँ, एक ठन ला पक्कू खाइस संगवारी, एक ठन ला झोला में हवय। वो झोला में, वो झोला में। त महू बैठत हन संगवारी हो, खाएंगे, दबाएंगे ना बल्लू। उधर घुसो ना, महू ला जगह दो ना। बंकू, उधर घुस बेटा। उधर घुस, उधर। हाँ। ऐसे। या खाई रे, या मिर्चा देखत हे, तले मिर्चा ला, एक नंबर दिखत हे, इसने तलना चाहिए ना। हाँ, रख, खा चाहिए ना तेरा। ले ट्राई कर जी। हाँ। मैं ब्रेड पकौड़ा खाऊं। एक ठो समोसा ल दबात होई दे। और जब एकर अभी ले है ना समोसा, हाँ। तेरा समोसा तीखा है। आ बेटा। नमक थोड़ा है, चटनी। ओकर रहिथे, हैं? हाँ, ले खा न बेटा। खवा नहीं है, मुसवा ल दे, हम मुसवा ल। एकदम ज्यादा कड़ा है, हैं? वो जगह धरना चाहिए ना, तो नहीं स्वाद ला खराब कर देथे। हाँ। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। पेट पूजा कर लेथे ना करिश्मा जी। तो मिलबो तो एक कुकन के देर में, एक कुकन के देर में। त संगवारी हो, देखो, ये चूड़ी फोड़ रही, चांदी के बस में पहिने हे, तेकर बाद चूड़ी ले हवा। ये दे, इसने, इसने गंवा जे, इसे कहिके। तेकर चूड़ी ले हवा। पक्कू बर ने पक्कू। नानी घर जाबे ना? क्या मस्त दिखत बेटा। ये दे। अउ ना, अउ एकर बुग्गी गाँथे बर ये ले हा, बुआ ले हा। अब छोटे छोटे नान नान बुग्गी गाँथे दोनों हा। अब कुछ नहीं। टिक्की विक्की क्लेच अउ क्रीम बस ले हा। स्टॉप कर। तो संगवारी हो, आज के व्लॉग ह अइसने छोटे मोटे से रही। 12 बजार ला त आप मन ला पहिली ही देखा डरे हंव, एक ठो व्लॉग डलाए हवे, पूरा फुल व्लॉग बजारेच के। अब ये मैं छोटे से डाले हवं, आज ज्यादा व्लॉगिंग नहीं करे हवन, बस बाजार घूमेन तेकर अउ एक घर में आहन तेकर बनाए हवन। तो अच्छा लगिस तो वीडियो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी। मिलबो नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मया दुलार इसने बनाए रखू। पेट भर गया संगवारी हो, के देना। ठीक है, मिलबो नेक्स्ट व्लॉग में।